तो आदम अलैहिस्सलाम न रावा तर क़यामत चुम्र इंसानान रागली दी चुम्र मौजूद दी चुम्र बराजी बिया औलाद इब्लीस जिन्नात चुम्र दी दा टोलो सरे हिसाब कवल ताको ढेर मुश्किल का पदी हो ढेर वक्त लगी लवैना न वक्त लगे न दबल चादत आउन जरूरत था इन्नल्लाह सरीउल हिसाब ढेर जर हिसाब कहूँ कयमा ढेर पतुंदी सर हिसाब कहूँ कयमा बल छा जरूरत तुम निश्चित ये वाजिब ونزع الموازين القسط ليوم القيامة فلا تظلم نفس شيئا وإن كان مثقال حبة من خردل أتينا بها وكفى بنا حاسبين الله وي دني کو بدو اعمال دتلل لفارب زتراز بدر وما میدان حشر کی د انصاف والا ترازو यो फलक बस्ताने अमाल अचुम बल्कि बदी बद अमाल अचुम दासबे तलमकना हदा क़यामत फरज उस्तानी कमल वइन कान मिस्काल हब्बतिन मिन खरदलिन अतैना बिहा कागस्तानी कामल यास्ता बद अमल दराई दाने दजरे बराबर बमिक़दार कनागा अमल बदियम मैदान हशर तरावमा कनी उस्तादनी को अमालो तलक बेकेदम कबद उस्ताद बदु अमालो तलक बेकेदम डबल शाह जरूरतुम निश्ता हिसाब अलावा द टोलो मखलूकात सरस आवाज क्रमा वकफा बिना हासिबीन अलावा आवाज काफी मकना द हिसाब किताब लफारा सरदारी दो जहान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए द दुनिया दौरजो प मिक़दार द दुनिया दे वरज प मिक़दार बांधे दुम्र वक़्त की द दुनिया दे वरज प मिक़दार द सहार न बाला हिसाब शुरू करना 12 बजे की दुम्र वक़्त की बखुदाए द टोलो मखलूकात सर बे हिसाब खत्म करे कना दोज़ख वाला ब दोज़ख किस वजह रसीदली बवे जन्नत वाला ब जन्नत रसीदली जन्नत की ब मज़े अली कना दुमरसा इन्नल्लाह सरीउल हिसाब ज़डेर ज़र हिसाब कौन के अलावा क़यामत रात लल्ज़क ज़ुरिदिली अज्ज़ी अल्लाह
د دې لپاره چې الله بدله ورکړي کنه کل نفس هر یو شخص لره کاغه انسان وی کاغه پیری وی کنه که کافر وی که مسلمان وی ما کسبت د اعمالو چې د دنیا کې کړي وکنه کاغه د خیر عمل وی کاغه د شر اوس د خیر عمل کاغه لوی عمل وی که د زری برابر وی خدای به بدله درکوي ځکه چې ان الله شاکر علیم الویزه د چا د اعمالو نا قدر نکړم کنه ز شاکر ذات یما بدله درکوم کنه کده خیر عمل دی ورکه کړی که غټ کړی بدله درکوم